हेरो की मैं स्वाइब तो नक्सल ओदना गमदे अखोइन हुजी लेरिसी हेरो मथक की नान काप नमम फमदने नोय वंगल बंगल मनाक लेरेको अदु थुना कारो कुमथरो कापना से कुमथरो खुनु हान बोंथोंग लेरे कापना से लावरनो आर्मी थमजलगा लाव थोरो लाव से मथकता कौरसु लागते साउन कौरसु लागते कीरदी कीखरे आइना सलेंडर तो विथु मेतै कीबई दिखल नो नंगे नोय खुनु ने ला कापसलरिदो अंबा नोय बुंगमरो हेरो की मैं स्वाइब तो नक्सल ओदना गमदे नोय दि कुमक हैतब जालो मी त कौखली दुबो हा अवांग दे लेरगा कुमदे हैत्रदि अवांग दे लेरनो ने ओ लावरई दु काय देनो मफम नुत हाइरोन हे कामना से रगदि बाइना कुलल यंग बकान नंगी नुपीदु वेने मसक खेने करम बाइनोकुलर नो हे खेने ओ नोय मफम नु लावरई बि जगह दुम त हाइद्रोक पंगमरो नंबो न थौना ला याम लेरदे तबा नान काप तबा चिंगशी उब्रा हेरो मथक की चिंगशी विथु मफम फाव हारे काब ngam नंग गुमो विथु लो नंगा कक्के नंग नको का ट्रांसपोर्ट होगनी विथु लो याम सावैना ngан सिबदे नंगी नचा यावब्रा ngан सिगिबदो हेरो की मथक तो दा अदु नंगी नचा यावब्रा नंगी नचिन नाव यावब्रा याम सावै दबो कुमथरो कापना से कुमथरो खुनु हान बोंथोंग लेरे कापना से लावरनो आर्मी थमजलगा लाव थोरो लाव से मथकता कौरसु लागते साउन कौरसु लागते कीरदी कीखरे आइना सलेंडर तो विथु मेतै कीबई दिखल नो नंगे नोय खुनु ने ला कापसलरिदो अंबा नोय बुंगमरो हेरो की मैं स्वाइब तो नक्सल ओदना गमदे ताब्रो नोय खुन मया दने चंगा कापुर नोय खुन ने कोई कापसलरिदो नोय न थौना लेरदे हेरो की खुन मया सिम त योर ओदना नुंगाइते केदोरे सिंदुगिरा नुंगाइत्रिदो नोयना नेता यिंगलगा कनोगी करी हाय ओ कांगला थीब कांदा कुकिलेन आइना मा फंगिदो विथु नेट हेतेने कसोबो लाइरी हेतबा अदम बैठा बिरेन मेतै बिरेना लुपा तमाता की पीब कांदा लक्का पत्तियाना फाव सावा नमा नपादा ओय ता लुपा हाय तु ताद्रो हाय बंधु नंगी कुकी जो मानदिने कइनो नंगो नोय इमुंग मनुंग क्या सिरबजालो नंग याम चाकना सेत लावरई दुबो सेतु ngasi na han पाइब्रो नंग मधु सोमदा ड्यूटी पुबत पने सोमदा लेबने करसु वागनु हाय नमाना पाना दु थाजरगा हयंग नोय सिबदु खंग बकांदा ओ इता हाय बकांदा नोय दि पुमखरेदो नंगो करी जाती नो सेट पाइरे दो कुकी रो करी नो त हाइरो येंगे लास्ट वेना मा हाइगे अखोइन हुजी लेरिसी हेरो मथक की नान काप नमम फमदने नोय वंगल बंगल मनाक लेरेको अदु थुना कारो हेक कारक प्रभा नसीने की कुकी न ngमफ्रे आबदो अखोइ लाखोखनी सिना लास्ट अदुदा नोय ngमद्रबा मैतै हुथु हाइबसी सिंगलबने नोय दि कुमक हैतब जालो मी त कौखली दुबो हा अवांग दे लेरगा कुमदे हैत्रदि अवांग दे लेरनो ने हयंगदगिदिको नोयना अखोइसे सर हाइना कौदोबा अखोइ हौरानी करें क्या खाओगे अस खांदे नहीं सांचे करी थोंसरा को इरांशिबो लेफ्रेनेन खलीरा कमेन खली जानो मी इरांशिंशिबो ओये से कनगनी आई ना खनले ने लेबगी वारी लेत्रे लेटर अमासो हेंजे साउ करने ओये कमेन तौनी सिते अखोइसु लोइना वारीने तौरिसे होय मी मयाम वारगा ले कानदेको कानतिये मी
ꯀꯥꯞꯅ ꯇꯧꯅꯗꯅ ꯁꯤꯟꯅꯔꯒ ꯑꯗꯨꯝ ꯇꯣꯛꯆꯒꯅꯤ ꯁꯤꯕ ꯃꯤ ꯈꯛꯇ ꯑꯗꯨꯝ ꯃꯥꯡꯖꯅꯦꯕ ꯀꯥꯟꯅꯗꯦ ꯀꯥꯟꯅꯗꯦ ꯏꯔꯥꯡꯁꯤ ꯁꯨꯡꯄꯥꯝ ꯄꯥꯝꯗꯦ ꯑꯩꯗꯤ ꯃꯤ ꯐꯨꯅꯕꯁꯨ ꯌꯦꯡꯅꯤꯡꯗꯦ ꯃꯤ ꯁꯤꯃꯤꯟꯅꯁꯨ ꯌꯦꯡꯅꯤꯡꯗꯦ ꯃꯤ ꯍꯣꯏ ꯈꯠꯅ ꯆꯩꯅꯕꯁꯨ ꯑꯩꯗꯤ ꯌꯦꯡꯅꯤꯡꯗꯦ ꯌꯦꯡꯕ ꯉꯝꯗꯦꯕ ꯑꯩꯗꯤ ꯀꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯅꯤ ꯀꯅꯥꯒꯨꯝꯕꯅꯗꯤ ꯐꯣꯟꯗꯁꯨ ꯏꯟꯇꯔꯅꯦꯠꯇꯁꯨ ꯀꯥꯞꯅꯕ ꯑꯗꯨ ꯑꯗꯥ ꯈꯖꯤꯛ ꯃꯆꯦꯠ ꯃꯆꯦꯠ ꯁꯣ ꯇꯧꯔꯒ ꯂꯩꯌꯦꯀꯣ ꯑꯁꯤꯒꯨꯝꯕꯁꯤꯁꯨ ꯑꯩ ꯌꯦꯡꯅꯤꯡꯗꯦ ꯃꯥꯅꯤ ꯌꯦꯡꯅꯤꯡꯗ꯭ꯔꯦ ꯑꯣ ꯂꯥꯎꯔꯩꯗꯨ ꯀꯥꯏꯗꯩꯅꯣ ꯃꯐꯝ ꯑꯝꯇ ꯍꯥꯏꯔꯛꯑꯣꯅꯦ ꯀꯥꯞꯅꯁꯦ ꯍꯥꯏꯔꯒꯗꯤ ꯕꯥꯏꯅꯣꯀꯨꯂꯔꯗ ꯌꯦꯡꯕ ꯀꯥꯟꯗ ꯅꯪꯒꯤ ꯅꯨꯄꯤꯗꯨ ꯎꯋꯦꯅꯦ ꯃꯁꯛ ꯊꯤꯌꯦꯅꯦ ꯀꯔꯝꯕ ꯕꯥꯏꯅꯣꯀꯨꯂꯔꯅꯣꯅꯦꯍꯦ ꯊꯤꯌꯦꯅꯦ ꯑꯣ ꯅꯣꯏ ꯃꯐꯝꯗꯨ ꯂꯥꯎꯔꯛꯏꯕ ꯖꯒꯥꯗꯨ ꯑꯝꯇ ꯍꯥꯏꯗꯣꯔꯛꯄ ꯉꯝꯕ꯭ꯔꯣ ꯅꯪꯕꯨ ꯅꯊꯧꯅꯥ ꯌꯥꯝ ꯂꯩꯔꯗꯤ ꯀꯥꯞꯅꯕ ꯁꯤ ꯆꯤꯡꯁꯤ ꯎꯕ꯭ꯔꯣ ꯍꯩꯔꯣꯛ ꯃꯊꯛꯀꯤ ꯆꯤꯡꯁꯤ ꯍꯨꯏꯊꯨ ꯃꯐꯝ ꯐꯥꯎ ꯍꯥꯏꯔꯦ ꯀꯥꯕ ꯉꯝꯗꯕ ꯅꯪꯒꯨꯝꯕ ꯍꯨꯏꯊꯨ ꯂꯥꯛꯑꯣ ꯅꯪ ꯀꯛꯀꯦ ꯅꯪ ꯅꯀꯣꯛꯇ ꯇ꯭ꯔꯥꯟꯁꯐꯣꯔ ꯇꯧꯒꯅꯤ ꯍꯨꯏꯊꯨ ꯂꯥꯛꯑꯣ ꯌꯥꯝ ꯁꯥꯎꯋꯤꯅ ꯉꯍꯥꯟ ꯁꯤꯕꯗ ꯅꯪꯒꯤ ꯅꯆꯥ ꯌꯥꯎꯕ꯭ꯔꯥ ꯉꯍꯥꯟ ꯁꯤꯈꯤꯕꯗꯣ ꯍꯩꯔꯣꯛꯀꯤ ꯃꯊꯛꯇꯨꯗ ꯑꯗꯨ ꯅꯪꯒꯤ ꯅꯆꯥ ꯌꯥꯎꯕ꯭ꯔꯥ ꯅꯪꯒꯤ ꯅꯆꯤꯟ ꯅꯅꯥꯎ ꯌꯥꯎꯕ꯭ꯔꯥ ꯌꯥꯝ ꯁꯥꯎꯋꯦ ꯑꯗꯨꯕꯣ ꯀꯥꯞꯅꯁꯦ ꯀꯨꯝꯊꯔꯛꯑꯣ ꯀꯥꯞꯅꯁꯦ ꯍꯥꯏꯗꯤ ꯀꯨꯝꯊꯔꯛꯑꯣ ꯈꯨꯟꯅꯨ ꯁꯥꯅ ꯕꯣꯟꯊꯣꯡ ꯂꯩꯔꯒ ꯀꯥꯞꯅꯁꯦ ꯂꯥꯎꯔꯅꯣ ꯑꯥꯔꯃꯤ ꯊꯝꯖꯤꯜꯂꯒ ꯂꯥꯛꯑꯣ ꯊꯣꯔꯛꯑꯣ ꯂꯥꯛꯑꯣ ꯁꯤ ꯃꯊꯛꯇ ꯀꯧꯔꯁꯨ ꯂꯥꯛꯇꯦ ꯁꯥꯎꯅ ꯀꯧꯔꯁꯨ ꯂꯥꯛꯇꯦ ꯀꯤꯔꯗꯤ ꯀꯤꯈ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯅ ꯁꯔꯦꯟꯗꯔ ꯇꯧꯋꯣ ꯍꯨꯏꯊꯨ ꯃꯩꯇꯩ ꯀꯤꯕꯩꯗꯤ ꯈꯜꯂꯨꯔꯅꯨ ꯅꯪꯒꯤ ꯅꯣꯏ ꯈꯨꯟꯗꯨꯗꯅꯅꯦ ꯂꯥꯛꯑ ꯀꯥꯞꯁꯤꯜꯂꯔꯤꯗꯣ ꯈꯪꯕ꯭ꯔꯥ ꯅꯣꯏꯕꯨ ꯉꯝꯕ꯭ꯔꯣ ꯍꯩꯔꯣꯛꯀꯤ ꯃꯌꯥ ꯁ꯭ꯋꯥꯏꯐꯥꯎꯇ ꯅꯛꯁꯜꯂꯛꯑꯣꯗꯅ ꯉꯝꯃꯗꯦ ꯇꯥꯕ꯭ꯔꯣ ꯅꯣꯏ ꯈꯨꯟ ꯃꯌꯥꯗꯅꯦ ꯆꯪꯉꯒ ꯀꯥꯞꯄꯗꯣ ꯅꯣꯏ ꯈꯨꯟꯗꯅꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯀꯥꯞꯁꯤꯜꯂꯔꯤꯗꯣ ꯅꯣꯏ ꯅꯊꯧꯅꯥ ꯂꯩꯔꯗꯤ ꯍꯩꯔꯣꯛꯀꯤ ꯈꯨꯟ ꯃꯌꯥꯁꯤ ꯑꯝꯇ ꯌꯧꯔꯛꯑꯣꯗꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇꯦ ꯀꯩꯗꯧꯔꯦ ꯁꯤꯈꯤꯕꯁꯤꯡꯗꯨꯒꯤꯔ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇ꯭ꯔꯤꯗꯣ ꯅꯣꯏꯅ ꯅꯦꯠꯇ ꯌꯦꯡꯂꯒ ꯀꯩꯅꯣꯒꯤ ꯀꯔꯤ ꯍꯥꯏ ꯀꯪꯂꯥ ꯊꯤꯕ ꯀꯥꯟꯗ ꯀꯨꯀꯤꯂꯦꯟ ꯍꯥꯏꯅ ꯑꯃ ꯐꯪꯉꯤꯗꯨ ꯍꯨꯏꯊꯨ ꯅꯦꯠꯁꯨ ꯍꯩꯇꯦꯅꯦ ꯀꯁꯨꯕ ꯂꯥꯏꯔꯤꯛ ꯍꯩꯇꯕ ꯑꯔꯝꯕꯥꯏ ꯁꯥ ꯕꯤꯔꯦꯟ ꯃꯩꯇꯩ ꯕꯤꯔꯦꯟꯅ ꯂꯨꯄꯥ ꯆꯅꯤ ꯄꯤꯕ ꯀꯥꯟꯗ ꯍꯤꯗꯥꯛ ꯀꯥꯞꯄ ꯆꯠꯀꯦꯅ ꯐꯥꯎ ꯁꯥꯕ ꯅꯃꯥ ꯅꯄꯥꯗ ꯑꯣꯏ ꯏꯆꯥ ꯅꯨꯄꯥ ꯍꯥꯏꯗꯨ ꯇꯥꯗ꯭ꯔꯣ ꯍꯥꯏ ꯕꯣꯟꯙꯨ ꯅꯪꯗꯤ ꯀꯨꯀꯤꯁꯨ ꯃꯥꯟꯗꯦꯅꯦꯍꯦ ꯀꯩꯅꯣ ꯅꯪꯕꯣ ꯅꯣꯏ ꯏꯃꯨꯡ ꯃꯅꯨꯡ ꯀꯌꯥ ꯁꯤꯔꯕꯖꯥꯠꯅꯣ ꯅꯪ ꯉꯁꯤ ꯌꯥꯝ ꯆꯥꯛꯅ ꯁꯦꯠꯇ ꯂꯥꯎꯔꯛꯏꯗꯨꯕꯣ ꯁꯦꯠꯇꯨ ꯉꯁꯤꯅ ꯑꯍꯥꯟꯕ ꯄꯥꯏꯕ꯭ꯔꯣ ꯅꯪ ꯃꯗꯨ ꯑꯁꯣꯝꯗ ꯗ꯭ꯌꯨꯇꯤ ꯄꯨꯕ ꯆꯠꯄꯅꯦ ꯑꯁꯣꯝꯗ ꯂꯩꯕꯅꯦ ꯀꯔꯤꯁꯨ ꯋꯥꯒꯅꯨ ꯍꯥꯏꯌꯦ ꯅꯃꯥ ꯅꯄꯥꯅ ꯑꯗꯨ ꯊꯥꯖꯔꯒ ꯍꯌꯦꯡ ꯅꯣꯏ ꯁꯤꯕꯗꯨ ꯈꯪꯕ ꯀꯥꯟꯗ ꯍꯣꯏ ꯏꯇꯥ ꯍꯥꯏꯕ ꯀꯥꯟꯗ ꯅꯣꯏꯗꯤ ꯄꯨꯝꯈ꯭ꯔꯦꯗꯣ ꯅꯪꯕꯨ ꯀꯔꯤ ꯖꯥꯇꯤꯅꯣ ꯁꯦꯠ ꯄꯥꯏꯔꯛꯏꯗꯣ ꯀꯨꯀꯤꯔꯣ ꯀꯔꯤꯅꯣ ꯑꯝꯇ ꯍꯥꯏꯔꯛꯑꯣ ꯌꯦꯡꯒꯦ ꯂꯥꯁ ꯑꯣꯏꯅ ꯑꯃ ꯍꯥꯏꯒꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯍꯧꯖꯤꯛ ꯂꯩꯔꯤꯁꯤ ꯍꯩꯔꯣꯛ ꯃꯊꯛꯀꯤ ꯅꯍꯥꯟ ꯀꯥꯞꯅꯕ ꯃꯐꯝꯗꯨꯅꯦ ꯅꯣꯏ ꯄꯪꯒꯜ ꯃꯅꯥꯛꯇ ꯂꯩꯔꯦꯀꯣ ꯑꯗꯨ ꯊꯨꯅ ꯀꯥꯔꯣ ꯍꯦꯛ ꯀꯥꯔꯛꯇ꯭ꯔꯕ ꯉꯁꯤꯗꯒꯤ ꯀꯨꯀꯤꯅ ꯉꯝꯈ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯕꯗꯣ ꯑꯩꯈꯣꯏ ꯂꯥꯎꯊꯣꯛꯀꯅꯤ ꯁꯤꯅ ꯂꯥꯁ ꯑꯗꯨꯗ ꯅꯣꯏ ꯉꯝꯗ꯭ꯔꯕ ꯃꯩꯇꯩ ꯍꯨꯏꯊꯨ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯁꯤꯡꯂꯕꯅꯦ ꯅꯣꯏꯗꯤ ꯀꯨꯝꯃꯛꯄ ꯍꯩꯇꯕ ꯖꯥꯠꯂꯣ ꯃꯤꯇ ꯀꯧꯈꯠꯂꯤꯗꯨꯕꯣ ꯍꯥ ꯑꯋꯥꯡꯕꯗ ꯂꯩꯔꯒ ꯀꯨꯝꯕꯗꯤ ꯍꯩꯇ꯭ꯔꯗꯤ ꯑꯋꯥꯡꯕꯗ ꯂꯩꯔꯨꯅꯨꯅꯦ ꯍꯌꯦꯡꯗꯒꯤꯗꯤꯀꯣ ꯅꯣꯏꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯁꯦ ꯁꯔ ꯍꯥꯏꯅ ꯀꯧꯗꯧꯕ ꯑꯩꯈꯣꯏ